अभिमान सोड मिथु पण तोची सुखी। हा। सुखी ज्यानी व्हावे जगत निवावे, अज्ञानी लावावे सन्मार्गासी। मार्ग जया कळे भाव भक्तीचिया बळे, जगाच्या मेळानी न दिसे। जना येन काई छ, नको नको मान, मान बी लागेनी हाय कामेन। मान जर धुंडाळे रे ते ये पामण महाराज लोक होते ते आवते काय? येर कच नको नको मान नको अभिमान, सोड मिथु पण तोची सुखी। जो मनख्या मपणो छोड दिनो, ऊ सुखी छ। जेरकन मपणो छ, ऊ दुखी छ। हो, जेरकन मपणो छ, ऊ दुखी छ। अन जो मपणो छोड दिनो, ऊ सुखी छ। हो, आणि येर सारूच एक दी भजन बोलन। हो नी। मग ते महाराज साहेबजी बोले, सेवा समाप्त करे आपण, नंतर बी जे बोले रे जाजे ती नंतर। हो नी। याडी बापेर फेडे सारू ऋण, असे बेटा चावच रे गुणवान। अरे याडी बापेर फेडे सारू ऋण, असे बेटा चावच रे गुणवान। ए याडी बापेर फेडे सारू ऋण, असे बेटा चावच रे गुणवान। ओ याडी बापेर फेडे सारू ऋण, असे बेटा चावच रे गुणवान। ए याडी बापेर फेडे सारू ऋण, बेटा चावच रे गुणवान। ए नऊ मिना नऊ दन पेटे मा वगान। अन ओरो बेटा फेडी चाहे ऋण। जना सुख वाटा याडी, असो बेटा चावच रे गुणवान। ए याडी बापेर फेडे सारू ऋण, असो बेटा चावच रे गुणवान। ए नऊ मिना नऊ दन पेटे मा वगान। ए नव नाडी रो याडी दूध परान। अन ओरो रखाडी चाहे बेटा शान, असो बेटा चावच रे गुणवान। ए याडी बापेर फेडे सारू ऋण, असो बेटा चावच रे गुणवान। ए खांदे पर ओ बापा वठान। ए नाना तराती लाड करान। हात पकडन हिंडो गली गली, बेटा चावच रे गुणवान। याडी बापेर फेडे सारू ऋण, बेटा चावच रे गुणवान। ओ, येन कचा? याडी बापेरो फेडे सारू ऋण, असे बेटी बेटा चावच। गुणवान बेट बेटा चावच। हा, हा। हो, न तर बेट बेटा घणे छ। छनी, छनी। हो, दी तीन जरी बेट बारा रे, वो माहिती याडी केन दूध कमी पराई काई? कोनी, कोनी। शेन सारको पराई। शेन सारकोच पराई नी। हा। कमी केन परावच? कोनी, कोनी। पराय। हा? कमी पराय। किंवा एखादी बेटारो ताळ ओर सासू हाताने भरीच काई? हा, हा। याडीच भरी म्हणून। याडीच, याडीच। अगं जहांग दिले लोक चार कपडा काय ओर सासू आन धोई। हा, हा। याडीच धोई म्हणून। याडी धोई, याडी। खांदे पोठान बापच हिंडो काय ससुरान हिंडो काय? हो, हा। कोनी? ए याडी बापेर फेडे सारू ऋण, असो बेटा चावच गुणवान। ए याडी बापेर फेडे सारू ऋण, असो बेटा चावच गुणवान। ए याडी बापेन वच समाधान। ए बेटी बेटा चाहे रे गुणवान। जना फिट चाहे देरो पान। ए याडी बापेर फेडे सारू ऋण, असो बेटा चावच रे गुणवान। ए बेटा असो जाणू रे वागन। समाधान, आयुष्य भर जावा जन, बेटा जावा जन गुणवान। ए याडी बापेर सारू ऋण, बेटा जावा रे गुणवान। असे बेट बेटा हुई चाहे, हावनी। असो वागी चाहे, हा। याडी बापेर आयुष्य बढी चाहे। हा। नतर असे जर बेट बेटा वागे तो याडी बापेर आयुष्य घटच। घटच। अहो, अब अर्तावणी केना आणि मोठे भजन बोलेन टाइम छेनी, महाराज बोलायला आजी, आज एखाद भजन बोलन, पण हा। हमार क्षमा। अय हमार बळीराम सोमा वडते, हो। हमार मामा, ये सामने सुद्धा 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। जेता भाई सामकी आडीर आशीर्वाद। आयुष लखन राठोड, ये बापूरो पोतेरो छोरा, उन सामती 101 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। जेता भाई सामकी आडीर आशीर्वाद। आज एक भजन बोलू छू। अशोक महाराज बोले, मार गळो जरा ऊपर तन वाटत हेट बोल, पण मार गळोच ऊपर छ। तर याचा हा झिलकरी तना जावच। पुकारायला नंतर पुकारायला। बेन, पच पुकार दे, टाइम कसे? हा, बेन पुकार। मन घणो वाजतो, मन घणो वाजतो, तूच पुकार। जालिंदर कोंडिबा राठोड, मुलगा, 51 रुपये। अशोक यमाजी पवार, जावई, 101 रुपये। अशोक कोंडिबा राठोड, मुलगा, 50 रुपये। तुळशीराम खेमा वडते, जावई, 101 रुपये। दिलीप कोंडिबा राठोड, मुलगा, 51 रुपये। संदीप विश्वनाथ राठोड, नातू, 51 रुपये। राहुल चव्हाण, गिरनेरा तांडा, 51 रुपये। याडी बापेर सेवा देखताणी पांडुरंग उभो करे आबे ताणी। ए याडी बापेर सेवा देखताणी पांडुरंग उभो करे आबे ताणी। ए याडी बापेर सेवा देखताणी पांडुरंग उभो करे आबे। ए याडी बापेर सेवा देखताणी पांडुरंग उभो करे आबे ताणी। ए पुंडलिक सेवा करना। ए स्वतः बीरेन खांदे पवटाना। अन याडी बापेन केजो होई ताणी आपले बाबू। ए याडी बापेर सेवा देखताणी पांडुरंग उभो करे आबे ताणी। ए श्रावण बाळ सेवा करना। याडी बापेरी डोली सजाना। अन पगेन दारो आते ताणी आयानो रे। याडी बापेर सेवा देखताणी पांडुरंग उभो करे ताणी। ए रोहिदास बाळ सेवा करना। चोटी मार डोरे बांधना। ए धोका दे रोजा आते ताणी पांडुरंग उभो आबे। ए याडी बापेर सेवा देखताणी पांडुरंग उभो आबे ताणी। ओ, आपणो तांडो छा, महाराज लोक आये व्हायचा। हा, बोलू एक, एक बोलू, गडबड गडबड बोलू, एक एक कडवा बोल रो छू। पांडुरंगेर सेवा देखन, आपणा याडी बापेर सेवा देखन पांडुरंग आबे ताणी हुबोच कता, विटे पर का हुबोच? हा। पिसावळे ती देखन हुबोच का? हा। हा? कोई केला हे एवढ्या पैशावाला आहे, त्यासाठी पांडुरंग उभा करा, कोनी। कोनी। याडी बापेर सेवा देखन, हा, पांडुरंग आबेस्तानी विटे हुबो छ, एकी विटे पर। हुबो छ। हो, केर धाकेती, पुंडलिक महाराजेर धाकेती याडी बापेर सेवा देखन हुबो छ। येर सारू एक भजन बोलू छू आबा आंग आणि सेवा मार समाप्त करू छू। तू घणो ऊपर चढ। लटिकावे भार सारी संसार, हरी बिना सारी वेर झार रे। ए लटिकावे भार हरी संसार, हरी बिना ठाले वेर झार। ए लटिकावे भार हरी संसार, हरी बिना ठालो वेर झार। ओहो, एले कचा लटिकावे भार सर्वा हा संसार, वाया वेर झार हरी विना। सांभळो, शांत सांभळो, भजन सांभळेरो, हा, शांत सांभळो। सर्व सुख गोडी शाही शास्त्र निवाडी। दम अर्धा घडी राहू नको. बडबड बंद करो। लटिकावे भार सर्व हा संसार, वाया वेर झार हरी विना। नाममंत्र जप कोठी जाईल पाप. ए लटिकावे भार सारी संसार, हरी विना ठाले वेर झार। ए लटिकावे भार सारी संसार, हरी विना ठाले वेर झार। ए सर्व सुख गोडी साई शास्त्र निवाडी। अन ठालो रमाता यादो घडी। ठालो वेर। ए लटिकावे भार सारी संसार, हरी विना ठाले वेर झार। सर्व सुख गोडी। साई शास्त्र निवाडी। अरे ठालो रमत यादो घडी, हरी विना ठाले। ए लटिकावे भार सारी संसार, हरी विना ठाले। ओ, एन कचा सर्व सुख गोडी, शाही शास्त्र निवाडी, रिकामा अर्धा घडी राहू नको। ठालो आधो घडी सुद्धा रमत कचा। हाई से लटिकावे भार छ, लबाड छ व्यवहार। हा। हाई हरी बिना ठाले वेर झार छ। ए नाम मंत्र जप। कोटी जाय पाप। हे राम सीता हरी मने मलेल, हरी बिना ठालो वेर झार। ए लटिकावे भार सारी संसार, हरी बिना ठालो वेर झार। ए नाम मंत्र जप। कोटी जाय पाप। अरे राम बिना हरी मने मलेल, हरी बिना ठालो वेर झार। ए लटिकावे भार सारी संसार, हरी बिना ठालो वेर झार। निज वरती काढ। सारी माया तोड। अरे इंद्रियारे आड मत जपू कर रे, हरी बिना ठालो वेर झार। ए लटिकावे भार सारी संसार, हरी बिना ठालो वेर झार। ए निजवती काढ। सारी माया तोड। अरे इंद्रियारे आड मत जपू कर रे, हरी बिना ठालो वेर झार। ए एन कच, निज वरती काढ सर्व माया तोडी, इंद्रिया सवडी लपू नको। निस्ता केणो आज बाबासाहेब महाराज। हा। आपणे गामेम भजनेन जार चालनी। हा। बाबासाहेब महाराज काय की, हा कोनी, मार हात घणो दुखरो। हा। येर सारू काय कच? हा। येर आड जप, इंद्रिया सवडी लपू नको। निज वरती काढी सर्व माया तोडी, इंद्रिया सवडी लपू नको। एखादी जर केला बाई, चालनी आज गामेम घणो भजन कीर्तन छ। हा। कोनी कोनी, मार टांगेच घणी दुखरी। अन का? हा, पच ये इंद्रियार आड आपण जपाचा का, ई दुखरो, दुखरो। शेवटेर पंगत निकळी, पंगत री तो बस। ए लटिका व्यवहार सारी संसार, हरी बिना चाले रे वार। ए लटिका व्यवहार सारी संसार, हरी बिना चाले रे वार। तीर्थ व्रत करुना। ओ बाबाळो कर। अन शांती दया पावनो हरी कर करे, हरी बिना चाले रे वार। हरी बिना चाले रे वार। ज्ञानदेव प्रमाण। निवृत्ती देवी ज्ञान। अन समाधी संजीवन हरी पाठ रे, हरी बिना चालो रे वार। ए लटिका व्यवहार सारी संसार, हरी बिना चालो रे वार। ज्ञानदेव प्रमाण। बोल, बोल, बोला। निवृत्ती देवी ज्ञान। ए समाधी संजीवन हरी पाठ रे, हरी बिना चालो रे वार। ए लटिका हरी अवतार, हरी बिना चालो रे वार। अब मार मार पिसा पुकार दा। कोण बोले तू? असं बोले। हा। हा, हमारी भामाबाई महाराजनी वो जो आपणे तांडे समजा भजनेर नांद लगाडी, सप्ताह बिप्ताह ओर पगेती हुए, पण आछो कर्याळेर कोई आछो के नी, एखादी काही जर किदा आछो जर हाती ओर नाम कोनी भगवान। Hello, hello. कोनी काही। हा, दिलीप कोंडीबा राठोड, हाई अपूर्व बेटा, ये समधी सुद्धा 100 रुपया, धन्यवाद, धन्यवाद देता भाई। अनिता हमारे भी सामने दे तो। अनिता सुधाकर वडते। नात, नात, येन सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। जेता भाई साहेब, गाडीर आशीर्वाद। हा, बाळासाहेब अशोक राठोड बापूर पोतो, येन सामती कतरा छ? 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। जेता भाई साहेब, गाडीर आशीर्वाद। हा, सुमनबाई अशोक राठोड, सुन, हा। 51 रुपया काला विषय दिनी का गिरणीर पिसा। ओन सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। जेता भाई साहेब, गाडीर आशीर्वाद। तर हा टाइम छेनी हासेरे भजन। हा, ये हमारे पिसा हो गए। तर अब अशोक महाराज, कोण बोल, बोल। हा? एक बोलू का? हाई जे संपदा देरे छो, हाई काय कामेर छ? ई संपदा जर रेती तो आपण एक एक खेप करी आवते अंगस। हा, आधे आधे वाळा रेणु बागादार बस कत वळीम गोख्या कधी एवढी गोखते धाम। हा। हा, बस छे जा, हाई संपदा काय कामेर छेनी? ई संपदा कसेर छ? जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, अंतकाळीचे हे कोणी नाही। अंतकाळेर कोई छ हाई धन संपदा, थोडा दाडेर छ। हा। देखो रावळेरी संपदा कवडी, पण सोबत लेवो काई फुटा कोडी। अरे देखो रावळेरी संपदा कवडी, पण सोबत लेवो काई फुटा कोडी। ए देखो रावळेरी संपदा कवडी, पण सोबत लेवो काई फुटा कोडी। ए काई घर वे तेरा सोनेरा, आज ये घर वे तेरे चांदीरा। अरे बळेन कोनी लागी तलघडी, सोबत लेवो गाय पूरा गोरी। देखो रावणेरी संपदा कवडी, बळा सोबत लेवो गाय कवडी। ए घणे घर वे तेरा सोनेरा, आज ये काई वे तेरे चांदीरा। अरे बळेन कोनी लागी तलघडी, सोबत लेवो गाय फुटा गोडी। देखो रावणेरी संपदा कवडी, बळा सोबत लेवो फुटा गोडी। ओ, जना हमार आला सिंग महाराज के लागे की रावणेर लंका कवडी। आपणे तो जरसेक एक आंगळी मिठी सोनेर छ, पण ओर सारी लंका सोनेर वेती, पण घर सोनेर, पण काई कतरीक वेळ लागी बळेन? टाइम लाग, तलघडी कोनी लागी, तलघडी बळेन सोनेर लंका। आपणे काई छ, ये झाडेर पत्ता तावडे मस गळ जावस। स्वतः हातेतीच पान है। हो। न कत राम हनुमान पुतळी बार लाव रे, लगाडो रे चित्रो। हो। कसेन बळती लंका। ए देखो रावणेरी संपदा कवडी, पण सोबत लेवो गाय फुटा गोडी। ए देखो रावणेरी संपदा कवडी, पण सोबत लेवो गाय फुटा गोडी। ए 1 लाख वे ते तेरा बेटा, 80,000 वेती ती राणी, अन 1.25 लाख वे ते नाती पोता, बळेन लागी कोनी तलघडी। देखो रावणेरी संपदा कवडी, बळा सोबत लेवो गाय फुटा। ए 1.25 लाख वे ते नाती पोता। भाई भाई। आजी कतरा वेणु गना गोता। अन कोई आये कोनी वोई घडी, सोबत लेवो गाय फुटा गोडी। देखो रावणेरी संपदा कवडी, बळा सोबत लेवो गाय फुटा गोडी। ओहो, कतरी संपदा रे दो, कोई आपण जर रेती तो आपण कतरी खेपे करते ले जान, कोई कत मेलते, कोई कत मेलते, पण ले जातो आयेनी संपदा, हाई नाम रे आळो छ, हो, एन कच ज्ञानदेव पुसी निवृत्तीसी चाढ, गंगना उणी वाढ, नाम आहे। ज्ञानदेव केला बाबा, भ्या केला मोठो काई आणू शेती, शेती मोठो, आभाळेती मोठो काई आणू? तो ती मोठो नाम छ कलागो। आभाळेती मोठो सुद्धा नाम छ। अन हाई पुण्यतिथी कराळेर नाम केती मोठो छ, आभाळेती मोठो छ। एर सारू मार वेवाई सेवा समाप्त। बोलतो तो कतराई बोल्या, मात पाय म्हण आयो आहे छ। अशोक महाराज बोले आले आजी, आजी पाहण बोले। हा, तर जय सेवालाल। जय सेवालाल। जय गोर।